एक बात बताऊं तन्नै, इन गोलियां नै बस देखण देखण तै सिर का दर्द ठीक कोनी होवै। इन्नै खाओगी ना, ये भीतर में जांगी, जद जाके आराम होगा। कोनी खाई जाती दवाई, गोली खा खा के मेरा भीतरला भर गया। एक गोली भी कोनी काढोड़ी यार इनमें तै। कौन सी गोली खा ली तन्नै? तेरी ये बात तो आदत घणा मेरे सर में दर्द करे है। कदे तू ताने मारे है, कदे तेरी भाभी ताने मारे है, कदे तेरी माँ ताने मारे है। कोई ताने कोनी मारे। एक काम कर, ये गोली पकड़ अर पाणी का गिलास लेके देऊँ तन्नै, खा ले इन्नै, हो जाएगी ठीक है। कोनी हो रहा आराम, मैं जानबूझ के कोनी पड़ी इस खाट पे। 24 घंटे का यार रासा हो गया तेरा तो, कदे तो पेट में दर्द हो जाए, कदे सिर में दर्द हो जाए, इसी कितने की बीमारी लाग रही है तेरे? तू के कहना चाह, मैं ढोंग करूँ हूँ? ढोंग करने की कोनी कहंदा मैं, मैं नू दिखाऊं तन्नै, देखिए, देखिए, सारा गला तन्नै गोलियां का भर राख्या है। अरे इनमें तो एक भी खाओ कोनी, जब नहीं खानी है तो पीसे भी क्यों लगवावे यार? किसा आदमी है तू, तन्नै अपनी लुगाई की जरा सी मेर कोनी आती। अर रही बात दवाई की, मन्नै अपनी बेबे तै दिखाई थी, वा नू बोली दवाई काम की कोनी, मत ना खाया कर। एक काम करूँ तो फिर, आज थारे घरां चल्या जाऊँ और तेरी बेबे नै गेले बिठा ले जाऊंगा मेडिकल पे, वा देख लेगी अर छांट लेगी कौन सी कौन सी बढ़िया है। आए माँ, वो गुंजन के करे है? घेर का मैं कर आई, चाह पाणी का तन्नै कर लिया, आंते के साथ कासणा पर मैं बैठ गई, वा दिखती ए कोन्या। बेबे, उसकी आसंग कोनी, वा लेट रही सै, सिर में दर्द हो रहा सै उसकै। सिर में दर्द हो रहा है? हाँ। दाल चढ़ा दे। घणी बकवास ना करे, जाके एक गिलास पाणी ल्या दे। घणे हुक्म ना चलाओ गुंजन, सिर ए दुखै है तेरा, हाथ पैर ना टूट रहे। खड़ी होके उठ के अंदर पाणी पी, घूम फिर, सवेरे पहली बाहर की हवा में घूमेगी ना, जद सिर में आराम होगा। ठीक सै, जा। एक कमरा में बैठी रह सब दिन। घटिया आदमी। दवाइयां का खोखरा होगा, बेफालतू में भी ये फेंकनी पड़ेंगी। माँ। हाँ। मैं प्रदीप नै मेरे बाबू नै लेके आऊँ, स्टेशन पै आ रहे हैं वे। वो तो ठीक सै, फिर उसका आराम होया के? कही तो हुआ माँ, आया पाछै देखूंगा, उसकी गोली चेक करूंगा। गोली तो लेवै कोनी यार, फेर नू कहेगी मेरा तो सिर में दर्द सै, आराम कोनी होया। एक काम करिए, एक पानी का गिलास दे दिए उसनै, फिर ले लेगी। दाल चढ़ाई सै, वा दे दूं के? गोली दे दे माँ एक बार। या बर्तन मांजदी मांजदी कित गई? इसको क्या हो गया? रीना ए, ए रीना, रीना, ये नू क्यां तै लेट गई आके नै, छोड़ के कासणा नै? के लोट गी पर माँ, पेट में करड़ा दर्द हो गया कती। पेट में दर्द है? मरोड़े से लागे। ये तो पेट में मरोड़े लागे सैं, सिर में? गलती होगी। आए, पेट में लागे पर माँ मरोड़े। बेटी, मैं सारी जाणू सूं, ना तो तेरा पेट में मरोड़े लाग रहे अर ना तेरा सिर दुखदा। तै उसके फंडे ले बैठी सै, अक वा सुत्ती सै तो मैं भी सोऊं। अच्छा, तो तन्नै वा सुत्ती दिख गई, हैं? अर मेरे फंड दिख गए तन्नै? नू ना दिखे, फंड वा भी भर रही है। ए वा फंड ना भर रही, आधी हो रही सै बीमारी में। रहण दे, कित्ते आधी कोनी हो रही वा। आई बात समझ में? सारी सुण ली मन्नै मुकेश आली बात। गोली लगवा लेंदी कोनी, आज उसकै तकलीफ हो ना, तो गोली दवाई लेवै वा, तड़के सांझ डॉक्टर कै खड़ी पावै वा, वा ले रही है ओडे मेरे, अक या काम करण लाग रही है, तन्नै के जरूरत सै, तू अपणा मौज तै सो। अच्छा, तो तेरे भी किमे ना हो रहा फिर? हाँ, तो होए कोनी रहा, मैं तो तन्नै बताने की कोशिश करण लाग रही हूँ, फंड भरे पड़ी है वा, उन्नै कह खड़ी होकर ना काम करेगी, मन्नै एकली नै फूकणा कोनी। देख ले, देख ले, देख क्यूकर जळण लाग रही सै उसनै देख देख के नै। जळे तो वा है मन्नै देख देख के नै, हैं? अब सुसरी रांड आप कर लेगी सारा, तन्नै तो करया कराया पावे है। ए सत्यानाशण है, खाट में तो नू भी कड़ना लग गया कर आच्छी बिच्छी की तो। मैं तो न्यू कहूँ। हारी बीमारी सै ना जिब्बे सुत्ती है वा। मैं न्यू कहूँ, मैं लगा के दिखाऊंगी तन्नै अकड़ आच्छी बिच्छी, ठीक सै? जब ती वा खाट में तै नहीं उठ लेगी ना, मेरी भी वाटे देखिए। आई बात समझ में? हाँ, तो और बड़ी होगी बेबे। चल, म्हारी तो प्रदीप ते भी ना टिकै है। मेरा थारी तो क्यूकर टिक जा सै? टिक जा, म्हारी तो न्यू टिक जा है, वरना मन्नै ना सुणावे, परला एक और कमरा सै, मैं जाके दंगा ले। चा चा के घूंट पी राखी सै, टिकड़े छेत ल्यो खड़ी होके। हाँ तो कह जाके नै, मन्नै तो कासण ब्याह दे मांज दिए अर घेर का भी निपटा आई, टिकड़े छेतवा उस पे। चाले कर दिए बेबे थमने तो जमा। हाँ, बराबर का काम करे उसका, किते दाल धरे है, किते किम्मे करे है, मेरा काम काम में नहीं। हाँ तो दाल चढ़ा दी, रोटी तो पोणी सै। अरे कह ले रे जाके उन्हें, क्यों अरे टै टै करण लाग रही पर माँ? करड़ा रासा हो गया बेबे थारा तो, ना तो उसने कहण ज्यूं, ना तन्ने कहण ज्यूं। के बकवास करण लाग रही है माया? कल बिटोड़ा थुआण खातर तू मन्ने लेके गई थी, जब ना गई यार रे रांडे। मैं न्यू कहूं, जबान संभाल के बात करिए। ना तो क्या करेगी? क्या करेगी? ए, डट जाओ। इब कड़े गया का सर का दर्द है? कोसी का भी ना हो रहा, दोनों एक दूसरे के फंड भर रही सै। दोनों ना भर रही फंड, या भर रही है। मैं तो बताऊं थी कि इस तरीके से दड़ले पड़ी है। रहण दे छलंगणी, तन्ने तो बहाने चाहिए। मैं न्यू कहूं, मैं चप्पल काढ ना मुंह तोड़ दूंगी सुथरी। हाँ, तोड़ देगी तू, रहेगी। बेबे, मैं तो दुखी हो ली थारे दोनों ते। मैं न्यू कहूं, मैं घेर का कर आई, आधे कासण मांज दिए, इन्हें कह दे भी जो आधे बच रहे हैं, ना मांज लेगी। तेरी बुआ ना मांजे, आई समझ में? मैं न्यू कहूं, ना घणी बोल, मैं जबान ना काट लूंगा हलक में तै। भोंके कुत्ते की ढाला। ए, डट जा, सो जा तै भी, अर या भी ओढ़ के सो जाएगी। रोटी भी पो लूंगी अर कासण भी मांज लूंगी। यो काम बढ़िया माँ। राड़ ना करो बेबे। ए, घणी शाणी ना बने, या दो हिलके वो गोबर के लाया उस बिटोड़े के, या ही उसका बदला दो दिन खाट में पड़ के ना लेवेगी। ए गंदी, मैं तेरी की ढाला कोनी जो फापटे मचा के बीमार पड़ूंगी। आई समझ में? तन्ने तो बहाने चाहिए मन्ने सुनवाण खातर। एक और नोड़ो, तो बीच में लगेगी जाके ने। कीने कह गई गंदी? अरे माँ, एक बार इसके पाड़ूं चुट्टे ने। अच्छा, मैं छोड़ दूंगी तन्ने। भाई रोई खप्पर भरनी। मैं न्यू कहूं ऊपर देख ले। ऊपर बैठ गई ना, तीन दिन ते ही ना लिकड़्या जागा। खुद का खसम कह के ना गया, बहाने लेवे तू। तेरे दिक्कत हो ना तो तू गोली लेवा रे। वे गोली तेरी कूणा में पड़ी पड़ी लिकड़े है झाड़ू की गेल्या। से का नाश जा रहा है ना, था पकड़ा रखे तेरी जिसी रांडा पे। अच्छा। दिन बरतरा ने मैं। आ तो धो ले फेर, क्यों पाटो सो? उल्टी शक्ल की, रोवे भी सारे फेर न्यू कह है। ए बेबे, तै टिक जा। भाई, कोई मैं कोई ना बता, मन को नीचे घोड़ी। हाँ, बहुत हो लिया है। बहुत हो लिया था, इकड़े गए। सर ना पाड़ दूंगी तेरे ने। ना। जा ने, तेरे वर्गी घणी देखूं तेरे मैं। आज हाँ। तेरा संग तो थी कोनी। 36 कुत्तियां हांडे गाल में कुत्ते ढाला भोंकती। तेरे वर्गी है रे, तेरे वर्गी 100 हांडे है। मेरे वर्गी तो सोना है, भाई रोई। हाथ तो मन्ने दिख गया सोना सा, खूब सोना म्हारा माथा मर गया। बैठ जा, मांज ले डोबरिया ने। सोना चांदी, यो म्हारा इकट्ठा होना था के सारा? खप्पर भरणिया ने खून खा रख्या से। यो खोपरा भी ढक ले, आड़े की भाणजी कोनी तै, बहू सै इस घर की। है क्यों नहीं हो रही सो जमाए? बहू तो म्हारे भी सै भाई, सांस कोनी काढे मुंशी भी। अरे भाई अशोक, तेरे बड्डा भाई की बहू तो भाई माणस खाणी सै भाई। अरे किमे शर्म लिहाज कोनी करे थी, स्यामी बोले थी। देख ले मामा, यो हाल है म्हारा घर का। हैं? और मैं नाटूं था। अरे बुआ बतावै थी सारी बात, दारू पीवे है अशोक तू? तो दारू भी कोई दुख में पीऊं भाई, ठीक सै, किसे नै चाह कोनी जा पीण का। तन्ने तो भाई घणा ए दुख सै, किमे ज्यादा ए दुख सै। काहे फिर यार, रोज प्रसंग बात है, मैं तन्ने बेरा है, क्यों सुनाऊंगा भाई दूसरे की लुगाई की? अरे फिर अशोक, तेरी माँ का के कसूर है, न्यू बता दो, जाम दी, पाल दी, पोस दिए, और जोड़ कदी बुढ़ापा में यो दुख दे क्यों ना? तो मामा, मेरी माता के मैं कोनी कहंदे मैं। ओ ना कहंदे। हाँ। वो तो शुक्र मैं चल्या गया, यो प्रदीप चल्या गया, सुलझेड़ा हो गया ना, तो एक ने एक माणस मरा रोड़ै है। मेरा बाबू ने बाल भी जो गाम में बोल के ले जा है ना, तो कोई सा भी चूक नहीं करता, सारे मानने हैं। भाई, टाइम बदल रहा है, तो हमें डट जाओ, क्यों गाल में रोड के ऊपर कांस करना है रे, लोगों ने सुनाओगे, ये करता है, हाँ। हिसाब की बात होनी चाहिए, टाइम तो वो है, सदा एक सा रह है। इब न्यू बता, ठीक है। तो मामा, हाँ। मन्ने न्यू बता, तेरी कोनी मानी, मैं देख तन्ने कही, आप उठ चाल, मैं तेरा सत्य आ गया। सत्य आ गया, ठीक ना, टोट बात रोड़ै खामखा, जी ले आ सुता ना, मैं कोई दिन तू रह जी आड़े। इनका समाधान हो गया, कोनी होया बाबू? समाधान तो कर दिया भाई, और के करा तो। हैं? अरे बहू फिर म्हारे भी सा भाई, हैं? प्रदीप से धोल मारे, कौन सी सांस कोनी काढ दी, आंगलियां बनाता सारी सारी। ये मन्ने बेरा है। हाँ। मामा, उठे कोई सा को मर रहे, जिद यो पेंडा छूटे है, जिद यो रोला खत्म होए, इतना किम्मे कोनी था। और ठीक सै मैं तो आड़े रह लूंगा, मेरे के दिक्कत है? हाँ, दो टूक आड़े खा ले भाई, इतना वो अपना सुख शांति हो जाएगी, फिर चले जी किमे बात कोनी भाई, और के करा तो। कोई चूक कोनी करता भाई, हाथ काढ प्रदीप एक बार। चल। हाँ, काढिए हाथ रे, एक नवाड़न, हाँ, काढ दे। टल गया बाबू। हाँ। भाई, साधन माणस की ढाल चालन रे। और? बहुत साधन आगड़ा है, कोनी ले लिया बताऊं। ये बोल रहे हैं बाबू, मेरे साधन ना, पहले कित साधन आया करते बता। आ रहा, ये तू 2 किलोमीटर स्टेशन था, तू मोटरसाइकिल लेके चले गया, लेकिन बात कोनी भाई, हैं? और भाई, पर यो अशोक, या पीणी पाणी छोड़ दे भाई, ठीक सै घर बसा ले बेटा, बढ़िया रहेगा। हाँ, मैं ना पीता, ठीक है, तू देख ले, तेरे धोरै और तन्ने के भूत पिया हो भाई, कमी तो तेरे में भी है, क्यों पिया करे तू? हैं? ठीक सै। अरे आराम से। बड्डे हो। अरे ओए, भाषण के रखा के, के बात है? अरे आराम तो चलो तो। अरे के करेगा, डट जा भाई। डट जा बाबू। हाथ गोडे तोड़ेगा के? कोनी तोड़े, बाबू बैठा रह आराम से। यो के रखा भाई। ना भाई, करड़े काम। भीड़ सकीर भीड़ होने में। बस पहुंच गए ले। हाँ, बस तार दे, तार दे। रुकिए। डट जा। ओहो रे। जो बाबू सारी जगह न रोक रहे। मामा। अरे मन्ने तो उतर लेण दे, डट जा। अरे डट जा रे। इतनी इतनी गाड़ी। ये पी रहा सै के? ये पी रहा कोनी। मैं सोची उतर लिया, प्रदीप उतर लिया था। और छां में खड़ी कर दे। इतनी इतनी गाड़ी किसकी आगी बाबू रे? अरे एक तो यो सै इनका संदीप भी खड़ा करते हैं भाई, और कोई आ गया होगा गाम राम का काम से, और छां से खड़ी करे दिया करना भाई गाड़ी टोड़ी। भीतर नै तो आ जाओ फिर। आ गए। राम राम मामी। राम राम बेटा, राम राम। आ जा। आ जा। इतना टाइम कित लगाया? टाइम में लग गया करे रोले रप दम तो। अरे, हमारे रेलवे ना आई थी, माँ पहले ही फोन ला गया करण ना यो। यो तो सही। तेरी मम्मी ना बेरा था भाई, अक ये ओवरटेक लेंगे, आड़े रोक के गए हो। माँ चाल रही सै, 7 मिनट में और पूग जाएगी। अरे वा के होया, अगर क्रॉसिंग नु ले वो करे, उसमें भी टाइम लग गया। अरे भाई, ठीक सै आगे तो, ये बहुआं नै संभाल ल्यो भाई। इतना उधम पेड़ा तारया सै, नुए सिर का पट्टी बांध रही थी वा दिखाण खातर। अरे मामा, तू न्यू कह था, हमारा तो रोला रपटा होया कोनी, प्रदीप बहू ने न्यू समार दिया। ऐसा खाड़ा में तो लकड़ के आया था और काड़ा फिर आड़ पा गया। अरे भाई, नुई पर मेरी माच रही है सारा, हैं? इन्हें चाय पानी पिया दे इनने। गुंजन ने कर दी क्या हरकत है? हाँ, गुंजन ने, न्यू कह सै बिटोड़ा दे के आई थी। अरे, ये तो ठाली का पड़ी पड़ी खावै सै। करड़ा काम हो गया भाई। ये बिटोड़े बिटाड़े बेच दो सुसरा ने। किम पेंडा छूट जे तो सौदा दे। आपे बिक जाएंगे भाई, भैंस राखनी छोड़ दो। कोई समझा दिए रे बालकां ने रे, झगड़ा अच्छा कोनी बेटा घर में। इन नै कही जाइए, तै ना कहिए, जब तै सुना दे ना, तो ये सांस भी कोनी पाड़े। न्यू बता दे ना, मैं बहुआं गेली घुलदा अच्छा लागूंगा, के कहूँ उन्हें? छोरा कह देगा, मारा बता ना। हाँ, तो मन्ने ही कह सके है बस, मन्ने तो बतेरी समझा सके है, न्यू नहीं करया कर। आज बेटा, चाय बनाऊंगी। देख कुकर घोड़े बेचे सुती पड़ी है। हाँ, सुना है के? के बात है? आ गया के तू? इस घर का ताला ला दो साला का है, हैं? अरे तू दिन में सोण लाग रही, रात ना पानी बजा है। ताता तावड़ा क्यों तो हो रहा है? टिकाई ते भी बात कर सका था, बाहर तो आया है। अरे ताता तावड़ा तो हमने कर रखे, ढूंढ पड़ती थारी राम कहानी। न्यू बता, बालकां गेल क्यों बालक होई रहा करे तू, क्यों खड़ ला उस बुढ़िया गेल? अच्छा, तो इसका मतलब आंदे की साथ तेरी माँ ने तेरे कान भर दिए। अरे एक बात बता, लोग तू मेरा है कि उसका है, उसकी मेर भरन लाग रहा। भाई यो तो अच्छा लोग बनाया है, घसीटण में आगी जान मेरी तो। आंदे साथ कह दिया गदड़ नहीं, समझा बे बहू ने। मैं इनको ढोंग लेका, आसन पाटी लेका, मुकेश आली बहू पड़े है। ठीक सै, इस घर में बहू वा भी है, अरे वा भी बराबर का काम करो। अरे एक बात बता तू, घर में चार काम है और उन चार काम में पंचायत बैठ जाएगी, बाहर वाले तमाशा देखेंगे तो के काम करना है? इस तरह सारे बैठ जाओ तो हमें टाले कर दो फिर। मैं न्यू कहूँ असली खप्पर भरनी है, सिर पाड़ दिया हुंदा मेरा, न्यू ही न्यू बची हूँ मैं। अरे फिर के अच्छी बात सै, तू उस तै बड्डी रही, तेरे कानी बात करे तो भी माड़ी ये बात सै, लेकिन घाट तू भी कोनी, बराबर ओड़ी लावै सै। मैं चांद पे कोन रहंदा, इसे घर में रहूं हूँ। तेरे लक्षण अच्छी ढाल देख रखे मैंने। परसों माँ के कहो थी, चले घेर में चलांगे, डांग डुंगरा करना है, गद्दनी बाल्टी ठा के बाथरूम बड़गी। हाँ तो फिर बाथरूम में बड़गी तो दाब लाग रही थी, घूमना था हमने, वा चली जावे मुकेश आली बहू। घणे चलत्तर ना झाड़े, ठीक सै नी? चलत्तर ना झाड़े, क्या के चलत्तर झाड़ दिए मने? अच्छा, अरे वो माँ ने बोल मारा जिद्दे तेरे दाब पड़गी, उसतै पहला किमे कोन दिक्कत थी? सोच रही थी मैं जान की, इतनी बार मैं तेरी माँ ने आवाज मार दी, बता। हैं? अरे एक बात बता, या गुंजन ना आई थी जब इस घर का सारा काम मैं करया ही ना करती? हाँ, हाँ, या बात समझाना चाहूँ तो ना, तो ईब के बिजली पड़गी, ईब क्यों मुकदमे होने लगे इस हाँ, काम तो पे? या बात मैं समझाना चाहूँ, इसने तुम समझते कोनी, ये मुकदमे पहले कोनी होया करते, ईब होने लगे, तो किसकी बदौलत? गुंजन की बदौलत। तेरी बदौलत, तू है। तो मन्ने पहले मुकदमे ना करे, ईब क्यों करूंगी खसम है? पहला के तेरा बाप का गला करेगी मुकदमे तू रांड है, जिब तो थी एकली तू। एकली क्यों थी? तू भी था, तेरी माँ भी थी, तेरा भाई भी था, तेरा बाबू भी था, इनकी गेले जब तो मन्ने कदे ना पहिए बांधे। यो अशोक आ रहा है उरे, मत ना जाए तो दिखाओ ये ढूंढ की, ओड़ा भी तमाशा यू था, एड़ा भी यो तमाशा रे, कित्ते तो माणस ने जान लगो लेने दो। इब यो एक माणस और क्या था बता दिया, देखा है ना। और मरण जाए थी कट कट के। समझाया होए, जब तनु कह के गए, समझा के आवांगे। चा पानी फूक दे, खड़ी हो ले। इब्बी भी देख ले, मन्ने कहा चा पानी की, पर मैं तो कर दूंगी, कोई बात कोन्या। असली तो तुमने जब जाणू, जब उस पर करवा लो तुम किमे काम। ये प्रवचन ना सुनाओ मेरे ती, और खड़ी हो ले, नहीं इस बैड का आग ला दूंगा, साला का मैं गेर के मटिया तेल। ला दे आग, तू कड़ पड़ेगा फिर, ला देगा आग यो। धरती पर तेरी सै। तो धरती मन्ने ना पाओगी। ना, ना पाओगी, ले हर काम का उड्डा लेके ना बढ़ जा कूणा में नेरे नेरे। दिमाग खराब 24 घंटे। ओहो, आज तो सवेरे पहले बखत की उठ रही है। देख, सवेरे उठ के ना नू काम करे कर गुंजन, सब ना बढ़िया लागे। माँ भी तारीफ करे, बाबू भी तारीफ करे, सारे ना अच्छी लागे। देख सुन, जब मेरी तबीयत खराब हो ना, जब मेरे पे काम कोनी बनता, ना मैं के काम तै कट कर राजी हूँ, ना तो स्याणा, और बड़े बड़े बटोड़े छाप्या करती। मजाल ए कोई लुगाई छाप दे। तो हाँ, तो ठीक सै गुंजन, काम करे ना तो सब नै अच्छी लाग्या करे। अर रही भाभी की बात, तो वा बड्डी है तेरे तै, किमे छोटी मोटी बात कह भी दे ना, तो बुरा ना मान्या कर। तो उसकी भड़क खत्म हो तो गई। हे पापा इस घर में आ गए, और घर भी कितना बड्डा था, खुला। चौबीसों घंटे आंधी आ आकर सारे घर में झाड़ू मारे जाया करती। अर इब ना किसे का सुनना, ना किमे और, ना कोई रोका टोकी, आराम तै काम करया करूँगी। हाँ, तो फिर मैं न्यू कहूँ, घर बंद है तो इसका मतलब न्यू कोनी उरे भी तम खसिए मचाओगे, आवाज बाहर इस घर में तै भी जावैगी, तो लड़ियो लड़ियो ना। मैं क्यों लड़ाई करूंगी? आप मेरे ते क्यों कहा करो? मेरे ते एक बात समझ में ना आती, माँ भी और आप भी। यार, मैं बोलूँगा अगर एक चुप सौ नै हरावे, तो तू चुप रह जाएगी यार, बोल बाल के रह जाएगी। तो स्याणा, एक काम कर, मेरी जबान पर ताला लगा दे और वा ताली पकड़ा तेरी भाभी नै अर माँ नै। जब वो कहेंगी ना, मैं जब बोलूंगी। ओहो यार, देखिए, इब कितनी छोटी छोटी बातां नै बड्डी बनाण लाग रही है। न्यू थोड़ी न्यू कहूँ मैं, मैं तो न्यू कहूँ रल मिल के रहो, सारे इकट्ठे रहो। ठीक सै स्याणा, जिस तरह तू कहेगा मैं तो न्यू कर लूंगी। इब एक काम कर, जाके बेसन ल्या, मैं कढ़ी बनाऊंगी, मेरा जी कर रहा है। हाँ, तो इस तरह रह्या कर, न्यू जी तोड़ के ना रह्या कर, राजी रह्या कर। राजी रहण देगा जब ना, जब देखो माँ, भाभी, बाबू, छाती में घा कर रखे। ए, मिनट, ये पोछा मार के हटी हूँ। फिर के हो गया? नौकर पोछा ए मारया करे, के बड्डा काम कर दिया? नौकर किसने कहे तू? तन्ने। ओ हेलो, इस घर की मालकिन हूँ मैं, तो अपनी खाट ने ठा और परे ने चली जा। ई घर में कोई जगह नहीं है तेरी। के कही? फिर तै कहिए। मेरा घर सै यो। ससुर की जबान नै काढ ल्यूंगी। आई बात समझ में? हैं? दोफारी में ताप्या करती अड़ै, तन्नै बेरा कितनी ढो रखी है मन्नै अड़ै। तेरा घर सै यो, परे नै हो, खाट घालण दे। ऊपर चुबारे तै ईंट लेके गई हूँ, आई समझ में? फेर शान कर दिया। तो तन्ने शान कर दिया। हाँ तो रह ले अपने चुबारे में, मन्ने तेरे चुबारे की जरूरत भी ना है। यो पूरा घर मेरा है, दिमाग तै अपना बहम काढ दे। बहम तो तू काढ, नाम लिख रखे है इस घर पे, किसका सै अर किसका नहीं सै। तो कोई बात ना मैडम जी, तेरी या इच्छा भी पूरी करवा दूंगी। आज ये तेरे देवर ने कह के ना घर के बाहर मेरे नाम की नाम प्लेट लगवा दूंगी। भाई, यो सर्वर चाल रहा ना भाई, करड़े काम हो गए भाई। तो बाबू, हाँ? ये इलाज सै अपने धोरै है। फिर कई चक्कर काटां भाई आड़ै। तो टेक्निकल प्रॉब्लम बाबू, किद्दे भी है इसका है यार। वो पहला ठीक था भाई, हैं? गूठा टेक देंदे। कई चक्कर काटने पड़ेंगे, बेरा कोनी भाई। बाबू, अपनी दुश्मनाई कोनी इनकी गेल है, जो जानबूझ के काम ना करते हो। देख, दुनिया का जमा जान के डाल लिया। हाँ, देख कौन पड़्या दारू पी है, तेरा भला हो जाए। हाँ? बाबू, दुनिया का जान गेड़ा नहीं, ये तो अपना जान गेड़ा रहा है। अपना? अशोक पड़्या है। अशोक सै? इसने तो बाबू अपनी भी जात बिरान कर दी। ओ तेरा भला हो जा, ठाइए रे इसने, ठाइए मेरे सुसरा ने। हाँ? के कह गई वो छोरी मने? ले गया था मेरा भाई, राजी हो गए। ये टेक दे इसके पांच चार के। मैं मारूंगा मेरा सुसरा का इतना। हो रहा है ठीक था यो। डट जा ना बाबू, घणा ना बोले। तने तो ठीक हो गया। चल इधर। अरे आड़ै देखिए, गूं रै, मूत रै, सड़ा सै सब किमी। ए, तेरा, अरे, अरे, अरे। अरे खानाबदोश काले गट्टे आला तू। हमन तो अपना रीत चलाए रखी थी, म्हारा और ढिंढोरा पिटवा होएगा मैं। बाबू तने नाश कर दिया, सच्ची नाटूं था मैं उदने, माँ मत ना लेके चल रही थी। अरे मैं तो नू लिया रोला बुझ जाएगा यो, इबार एक रोला और खड़ा कर दिया इसने। इब घर ना पहला तांगा जुड़ा खड़ा है, अरे यो और जाके इस तरह हालां में जागा ना, और के रामायण बनावागा इबे, आड़े बजवाओगा के कदी ने? इन होशे कोनी इसने, कड़े बैठे सा, कड़े कोनी बैठे। हाँ? खड़े ले। हाँ, उठ ले ना। इसका नू झाड़े ना लो, नू मार इसका। सुन, नू। सुन, मामा, मामा। मर ले घर ने। नहीं बता दे। क्यों मार डालो उसका डुबाओ? मामा, मेरी गलती की है, तूने बता। ना, गलती मेरी, समझ लिया यार तने, आड़े। सुन, उठे भी नहीं मारे कर दे रहा। अरे, पूरा ही अगवाई दूंगा तेरा, मर मर के पिंडे तेरा। मेरा कितना जीना हो रहा है यार। अरे, तू तो प्रदीप बड्डा, अरे, तू संदीप बरगा हो गया। क्यों जीना म्हारा हराम करा सा भाई? हैं? लोग के कहेंगे? मामा, म्हारी बेइज्जती साड़े। जीना मेरा हराम हो रहा है, ठीक है। तेरा क्या हो रहा भाई? अरे संदीप ने घर में, मेरा घर खोस लिया, ठीक है, और जमीन में तो जमीन खोस ली, और मेरा साला बुला के मेरा मरवाया, ठीक है। शर्म आप से थोड़ी घणी, तेरा ठिकाना से। और मेरी, हाँ? मेरी लुगाई भी मुझे बजा दी। अरे इन्हें पकड़ ले, इन्हें कर ले, नहीं नागन है। मेरे मर ले आगन है। अशोक, मैं कोन पींदा, मैं कोई ठीक है। तेरी या दारू नाश करवा रही है इसने सारे बखंड। ठीक सै। छोड़ दे। हाँ। और मैं चला जा। की जागा, चले जी, जा दो। ठीक सै, मैं चला जा, मेरा काम, मैं चला जाऊंगा और किधर। जा गाड़े। कुआ अंधेरा कर लूंगा फिर। या चप्पल भूल या, डट जा। तू पड़ी रहने दे इसकी, सुसरा गड़े। इन्हें तो मैं ठा लूंगा, इसने ले चल भाई। मेरे चप्पल कोनी मामा, मेरे बूट थे। बूट थे? चप्पल पहरे, बूट कित तै थे? ओ बाबू, जरा पहरे रियो, मेरे हिसाब तै बदला मारे है किसे के लिए। हाँ भाई। करवा दिया तवार। क्यों, पीनी जरूरी है? फोन करा क्या? ये पहर ले, चल। मेरे महंगे आ रहे थे मामा, मैं ले आऊंगा बाद। तो कड़े गेरे थे, किसके धोरे पी थी, नू बता दे। हाँ? किसके धोरे? एक आंकटा खड़ा था, एक किकर खड़ी थी, उठा। उनने पहर लिए होंगे भाई, हैं? आड़े भी पार्टी बना ली, हैं? और तो बनाए रखी थी आपका काम। चल घर नै। चल घर नै। और दुआएं दूंगा, देखी जाएगी। एक बात कहूंगा इधर ती, इन नशा नशा में अपनी जिंदगी खराब कर लेगा तू। हम इन तो दो मारे हैं, चार मारे, इन तो तेरा किमे असर नहीं होने लग रहा। अरे छोड़ देगा, माणस बन जाएगा तू, दो माणस तेरी इज्जत करेंगे, दो तेरी गेल खड़े होंगे। इन नशा में तू किमे बताए जाइए, कोई तेरा दुख ना कोना सुने। यो रोला भी नू ही माचा करता, तन्ने पीनी छोड़ी कोन्या भाई। मन्ने न्यू लगा ले, मेरी इज्जत ना प्रदीप, मेरे भाई संदीप ने तार दी, ठीक है, नहीं तो गांव में भाई इज्जत थी मेरी। अरे खुद इज्जत तरवाओ सो था, मन्ने बेरा सै। अरे मामा। नु कैसा है? ठीक है, मैं थारे पे बोझ हो गया, चले जा हम। भाई, म्हारा तो कोई बोझ हो रहा ना, ना हमें कहंदे या बात है, लेकिन हमें तेरे तै नू कही, नशा छोड़ दे तू, या नाश की राही है। अरे मेरे वो दिन याद आ गए रे, देख मेरा परिवार, ठीक, मेरा आगा आगा हांड्या करता, मेरा काम चाल्या करता। अरे उस कुतेड़ ने साथ मेरा बड्डा इब्बी भी तेरा हाथ में ऐसा है, पर आज इस बात का तोड़ करे दे वर्मा, बता दे, वो नया घर बनाया, वो मेरा सै किसका सै? हाँ माँ, रीना नै आच्छी ढाला समझा दे, वो घर गुंजन का है। ये तो घर तो थारा ए सै, फिर क्यों लड़न लाग रही सो? इब ये थारा आली बात कड़े तै आगी, काम करदे आनी तो तू नू कह्या करती, रीना बेटी भाज भाज के काम कर, घर तो तेरा ए सै। और माँ, ये बात तो तू मेरे ते भी कहा करती, बेटी भाज भाज के काम करे, यो घर तेरा है। ये तो के गलत कह दी, घर तो थारा दोनों का ए सै। दोनों का क्यूकर हो गया? घर तो माँ एक ही का होया करे। हाँ, और वो एक मैं सूं, ठीक सै? मैं सूं, तू नहीं है। घणी बोलण की जरूरत ना है, अपने ठा के ना डोबरे उल्टे इस रसोई में गेर ले, उड़े मैं धरूंगी। घणी गात मत ना लिकड़े, सामान तो मेरा उड़े रहेगा, अपने डोबरे ने संभाल ले। मैं इब्बे भी टिकाई तो कहूँ ना, तो बगा के मारूंगी मैं, सामान ने गाल में रोड़ दा अंडा का वो। आराम। गेर दे खाट पर इन्हें। क्या तो गेर? राशे और ऐसी। क्या तो गेर दे खाट पे? दादा हो रे आजा माए। तो पीनी जरूरी थी क्या इसने? कुरड़ी में पड़ा था, हम तो पंख मत आए थे, म्हारे प्रदीप है, चोखा दीख गया। थोड़ी सी भी थी तो मामा क्या मैं तेरे धोल मारूंगा ना, फिर क्या हो यार? डट जा बाबू, ये बिकन के बीज तो तुमने बोए हैं, हैं? अरे फिर कौन बेरा था यो आड़े पियोगा, मत जी मान जाएगा। इसका काग पट्या था, भाणजे ने लिया हूँ। आड़े थोड़े थे के हंगामा करण ने? आ किसे की कमी थी उरे? मन्ने क्या कर दिया तू भी बड़े? मन्ने कोन करे। तन्ने कोनी करे बेटा, कर तो हमने दिए जो तन्ने आड़े ठा लियाए। अर मैं ठीक कहण लाग रही हूँ तन्ने, गेर इसने, मर जाएगा, ये हो जाएगा सिरे। जैसा ये भला हुंदा ना, तो ओड़े राख लेंदे इसने, तेरे गेला ना करते मैं। तन्ने रहणा ना ढंग तै रह ले, बढ़िया कहूँ सूं, ठीक सै? हाँ, ना जो 18 पैसे चले जा। बाबू डट जाए बरे, चलो कमरे में जाके सो, चल। खड़ दुकान कर रहा सै। अपना कारा तो मिटता कोन्या इस घर में, हैं? दूसरे ने ल्या ल्या के ने बैठावे हैं। भले नहीं ये भले बता, अपने घर का सुलझेड़ा कर लेना बाबू, हैं? यो रोज का खड़ा खोड़िया बाजन लाग रहा। अर माँ इस बात का तोड़ कर दे, वो नया घर किसका सै? रोला यो सै, इन्ना न्यू बता दे, अक नया घर कौन सी का सै, इसका सै, छोटी का सै? ये नया घर दोनों का सै, बेटी सुथरी ढाल रह लियो, लड़ाई झगड़ा ना करो ये। ले बाबू, तन्ने भी घसड़ दे, इन्नू कह दी दोनों का सै। अरे सब तो घणी खूब बात तमन्ना कर रखी, दोनों का क्यूकर हो गया? या बात तो मन्ने समझा दी स्याणा, आ घर थारा दोनों का सै, फिर अगली मानदी तो कोनी। तन्ने नाटी थी मैं, इकट्ठा घर ना बनावे, इब देखूंगी तन्ने कितका डोली काटेगा। क्या तुम न्यारा होणा सा भाई, कट्ठे रह लियो उस घर में। देखिए वर्मा, क्यूकर गया इकट्ठे रह लो। एक बात सुन ले वर्मा, जब इकट्ठे रहने की बात है ना, तो मुकेश आली बहू ने समझा दिए, मेरे सामने एक तो उल्टी सीधी नहीं बोलेगी और धंधा करेगी सारा। ये तो कह दूंगी बे, तू मन्ने क्यों पाड़न हो रही है बेबे? क्यों? मैं क्या काम कोनी करदी? चाले हो गए भाई इन बहुआं का आगे तो। भाई न्यारे हो के ना, यो सारा काम बस रहा सै। इतना सोचा विचारा काम कोन्या, हो जाओ न्यारे। न्यारे तो हो जाएंगे, फिर घर कौन सा लेगा? रहणा दीने ना है, एक ऊपर रह लेगा, एक नीचे रह लेगा। उस बात के ऊपर भी खोसड़ा बाजेगा अक मैं पैड़ियां में भारी कोनी काढूं। तो इसमें डोली कोनी काढे, तो इतने पैसे लगा दिए इसमें, नक्शा तो बन रह्या सै यो। ओ बाबू, मेरी बात सुन ले, ये नक्शाधारी बनन की कर दो टाल। एक बात बता, म्हारा तो कदे जूत कोनी बाज्या, ना किसे काम ने लेके बहस बाजी हो। फिर थम तो माँ बाप सो, थम तो नू कह दो, बस थम तो कट्ठे रह ल्यो। हैं, क्यों न्यारे पाड़न लाग रहे लुगाइयां के उस देख के ने? ये तो कल आई है, बता, इनका कारण इस घर में दो भाई, रोज का ड्रामा हो रहा है। क्या तो रहा ड्रामा? ड्रामा की रेंत काट दो, काम बैठ दे माँ, सवेरे का वा कर लेगी, सांझ का वा कर लेगी। मूल हाथ कोन लांदी भाई, अर यो काम भी करके देख लूंगी, फिर राजी हो लिए। और क्या करेंगे, सर में लठ मार सके हैं? हाँ, वो तो काम कर देंगे। हाँ, तो फिर वो खा लेंगे और के इलाज सै भी। थारे दोनों भाइयां के मन बुरे भुंडे कोनी होंगे भाई, दोनों जने अपना सुख शांति तै रह लियो, न्यारी न्यारी भी होगे, कोई बात कोनी। अरे बोल तो पड़ोगे। बुरे भुंडे तो बाबू तने खुद ने कर दिए, आपे तो ज्ञान देण ना ही रहे, यो गाम राम न्यारा होके बस रहे, तो न्यारे न्यारे होए पाछे कौन किसका बाबू? बता दे अपना गाम में कौन है अपना? तो भाई नू तो फिर के करूँ तो फिर, हैं? तो बाबू ये घर में यूं ऐसा है, आप आपके न समझा ले भाई। तू उसी बहुड़िया ने कह दे, नको फालतू बकवास करने की जरूरत कोनी, जिसा तेरे बने उसा काम कर ले। फालतू आड़े तमाशा दिखाओगी, नको लागे थोबड़ी पे को। ये छोटे मोटे घर में बात वहाँ सब कौन है, तो इनका मतलब यो कोनी है कि भाई लड़ाई हो तो न्यारे हो जाओ। घर में दो बासण होंगे तो बाजे भी गए। अरे बहू, एक ऐसा है, यो घर मेरा सै, बड्डे तो ये तेरा दाड़ा किमे नहीं आना चाहिए। कौन सी का है? चौधरण बन गई, वो नु कहूंगी, यो म्हारा सै, ओ उसका, उनका दादा लाई जमीन में रह गई हो। तो भाई थाम देखो ना, उनकी जबान का लगाम तो थाम ही लगा सको हो। इतना बाबू तो मन्ने कह सका सै, उनने तो नहीं कह सकता। मैं उनके लिए घुलूं भाई, बहू की लिए अच्छा लगूंगा। घुलना इतना। मैं एक बात कही थी तन्ने, मखा इसती सारा ने एक रल बना ले, ढंग सिर का हो जाएगा यो। कोन्या मानना है। हैं, जी तो नक्शा ना तू बाबूजी मान्या ना तू मान्या। अरे तो ढंग तो बन जाए, एक बन जाए यार, जरूरी है। ये बन गया ना, ये समझा ले भाई, इस बात ने उरे की रद्दा लियो ना, कोई तो छात पर चढ़ा, कोई नीचे हांडा गाड़ा, एक करके दो कर दिए। हैं? भाई समझा लियो और अपनी अपनी समझा। समझा के हम अपन किस तरह हो जाएंगे दो टूक। तू भी समझा दे बेटा, जा। मानने की जिब ने। छोरियां की स्यात आ रही सै। कहवे तो मर गए, ना कहे तो मर गए। स्यात म्हारी भी आगी गेली, इनकी न्यारी आ रही है। तन्ने तो कह दी घसड़ देसी। अक भाई दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे। तो क्या करूं तो फिर? के करूं तो फिर, ठीक सै, मेरे कानी ना बाजे। के बोले माँ बाबू, कर दिया फैसला? हो गया फैसला तो। हाँ, तो फिर यो ही फैसला लिया होगा कि नया घर अपना है। पागल हो रही है, नया घर की के जमीन है यार? थोड़ा सा नु ये छोटा सा भीड़ा सा घर सै वो तो, यो घर पूरा लंबा चौड़ा खुला है। बावला हो रहा है के? तो ढूंढ पुराना हो रहा है, इसको दीवार में तो रेत पड़ा है और वो नया बन रहा है। मैं उसे घर में रहूंगी। अरे तो इतनी टेंशन क्यों ले रही है? माँ भी उड़े बैठी थी, भाई भी, और बाबू का कति सहमी बैठ के कही है मन्ने कि बाबू इस घर में भी गुंजन रहेगी और उस घर में भी गुंजन रहेगी, दोनों में वा ही रहेगी। हैं? फिर वो कित जाएंगी? वे भी इसे में रह लेंगे, क्या बात होगी? तो न्यारे क्यों करोगे? तो न्यारे हो तो गए यार, तन्ने रीना की रोटी पोण की कोई जरूरत नहीं है आज तै। वो अपनी रोटी न्यारी पोवेगी और तू अपनी न्यारी पोइए। बस रीना रीना की रोटी ना बनानी। अरे तो फिर अपना घर में सै कौन है? माँ बाबू है यार, उनकी तो बनाए सका। हाँ। उसका लोग रहा और वो थारा आ रहा, बिन फेरे लेकर एक और। वो तो चला जाएगा, वो तो कोई दिन का है। और दूसरी बात, नु बता, प्रदीप भाई गेल तो बनाई है तेरी, वो तन्ने यूं बोलता भी कोन्या, तो रोटी खा ले तो उसमें क्या दिक्कत है? और नु तो वा ही बनावेगी, इसी बात थोड़ी ना है। मेरे सारे अरमानां पानी फेर दिया लोग तने। भाई साहब, मैं तो इतनी साफ साफ कहण लाग रहा हूँ। के साफ साफ कहण लाग रहा है? मेरी इच्छा नु थी कि मेरा घर हो और उसमें तू और मैं हो, तीसरा तो आदमी नहीं हो, आदमी की परछाई भी नहीं हो। अच्छा, माँ बाबू हरे ना छोड़ दिया। रह लेंगे आड़े। रह लेंगे आड़े नहीं, माँ बाबू ने लेके लड़ाई ना मचाओ गुंजन। देख, उन्हें मैं पाला हूँ, पोसा हूँ, तो वे तो अपना धोरे ही रहेंगे। हाँ, तो सबके माँ बाप करे हैं, उन्हें अलग कोनी करया। मैंने घणी का नाम तो लिकड़े ना, तन्ने रोटी न्यारी पोनी है, तू न्यारी रोटी पो ले, ठीक सै। और मेरा जी करेगा तो मैं माँ कानी रोटी खाऊंगा, और भाभी कानी जी करेगा तो भाभी कानी रोटी खाऊंगा। तो तू एक काम कर, तेरी माँ के जाके गोड्यां में बैठ जा, और तेरी भाभी तन्ने लोरी सुना देगी। तन्ने तो मैं न्यारी करी, उन तै कित न्यारा हो गया तू? अरे तो मन्ने कद कही है कि मन्ने न्यारा होना है? न्यारा तन्ने होना था और तो तू न्यारी होगी बे। मन्ने तो न्यारा होना है कोन था, फालतू बकवास करना ना करी। ओ, मेरा तो सर घुमा दिया आदमी ने। कौन न्यारा हो गया, किसका मकान हो गया, मेरे तो कुछ समझ में नहीं आई। के टोह इसमें? यो तो रूम फ्रेशनर देखूं थी। के रहा, के बात हुई? हो गया फैसला, और के होता? हो गए न्यारे आपां? और? सही है। नए में रवांगे? नए में रह चाहे पुराणे में रह, कोई दिक्कत कोनी, रोकेगा कौन तन्नै? नए में रहूं चाहे पुराणे में रहूं, पर न्यारे किस हिसाब किताब तै होए? हाँ। अरे यार, एक बात बता, न्यारे नू थोड़ी होया करें हैं। अक भाई कमरे कमरे बट के, बीच में डोली खिंच गई, सिर फुड़वा लिया आपसरी में, न्यारा होणा थोड़ी होया करे। मन्नै तो आज ताईं न्यू ही न्यारा होणा देख्या है। हाँ, तो फिर आपां अलग चालांगे। अरे हिसाब सिर चालांगे, तन्नै उस बोड़िया तै एलर्जी है, उस तै बोलण की टाल कर दिए, उस तै न्यारी रोटी पाइए, उस तै न्यारा ओढ़णी परिए, और उस तै न्यारा ताता पाणी का डेगचा धरिए, किम्मे करिए चाहे, तन्नै कोई कोन रोकै। मतलब? अरे मतलब यू ए सै, वे तो घर रहेंगे नू के नू, और वो परिवार रहोगा, बस जिसनै जिस तै दिक्कत सै, वे न्यारे न्यारे हो जाओ, ठीक सै? तू अपणी रोटी न्यारी पो लिए, वा अपणी न्यारी पो लेगी, मामला खत्म। चल ठीक है, मान गई तेरी या बात। तू और मैं अपणी न्यारी रोटी पो लेंगे और खा लेंगे, वा अपणी न्यारी पो लेगी, अपणे खसम की न्यारी पो लेगी। तेरे माँ बाबू और? माँ बाबू अपणे गेल रहंगे, उन्हें थोड़ी छोड़ूंगा मैं, न्यू तो मुकेश भी गेल रहोगा। मुकेश भी गेल रहोगा, फिर क्यां का न्यारा होया तू? तो यार एक बात बता दे, तेरी दुश्मना इस बोड़िया गेल्या है, औरां गेली थोड़ी है। कसूता आदमी है तू तो, तू तो नू कहवै है, अक मान ले मुकेश का भी किमे काम करणा पड़ गया तो वो मन्नै करणा पड़ेगा, बिल्कुल। रोटी टुक्का खाओगा तो वो भी खवाणा पड़ेगा। बिल्कुल। तो न्यू न्यारा कौन होया करे? तो यार न्यू न्यारे होया करे हैं। इब मन्नै जे मेरे भाई तै किमे नफरत होंदी, उसके गेल्या कोई कहा सुणी होंदी, तो मैं उसतै न्यारा होंदा। ना कि मैं नू कहंदा कि माँ बाबू नै भी कोन्या ल्यूं मेरी ओड़ में। माँ बाबू का के खोट सै बता? खोट तो के था? तो यार एक वह बात है, यो घर भी अपणा ए है, ऊपरला भी अपणा ए है, जिसनै जड़ै रहणा उड़ै रही जाओ और अपणा पोए जाओ, खाए जाओ, नहाए जाओ, अपणे लत्ते छिंदरे धोए जाओ, किसे का कोई सीर मामला नहीं है। बस तेरे ऊपर भी या बात लागू है कि तू सारयां का काम तन्नै भी करणा पड़ेगा, या ऑब्जेक्शन नहीं है कि तू मेरा मेरा काम करेगी। मन्नै यो अजीब न्यारा होणा होया भाई, मन्नै तो और किसे के घर में ना देख्या इस तरह के चलत्तरबाजी। तो तेरे चक्कर में मैं अपणे परिवार नै कोना छोड़ूं, ठीक सै? तू पाछै आई है, यो परिवार मेरे तै पहले है। मतलब मन्नै छोड़ देगा तू उनके चक्कर में? मन्नै तो या बात कही ए कोनी कि मैं तन्नै छोड़ूंगा, गेल राखूंगा। ठीक सै, पो लूंगी और खा लूंगी अपणा। बस तो फिर मामला खत्म ही, लड़ाई झगड़ा नहीं होणा चाहिए घर में। बता दी तेरे तै अच्छी बात। मैं तो करदी कोनी, मुकेश आली बन्नो करे है। तो कोई भी करता हो चाहे, उसतै भी समझा दी सारी बात है। समझा दी तो मेरे स्यामी नहीं आओगी तो क्यां खातर मन्नै किमे कहणा है? ले कमाल की बात होगी यार, स्यामी आओगा घर में तो यार हांडते फिरते तो दिखेंगे, तन्नै जरूरी उसके गेल्या खड़ मारणी है? ठीक सै फिर, सारे प्रवचन मेरे खातर बण रहे हैं के? किसे गेल्या प्रवचन नहीं है ये, बात या है कि हिसाब सिर है। अर हिसाब यो है कि न्यू चलणा पड़ेगा। ठीक सै, समझ गई मैं तेरा हिसाब किताब, चाल ल्यूंगी मैं। समझ गई, सारा दिन अलमारी में पड़ी रह, बेरा नी के। ये गोलमोल सिस्टम कर दिया इननै। माँ बाबू भी मैं, मुकेश भी मैं, न्यारा कौन किस तै होया है, घर भी वे। रीना ए। बेबे, तेरे मामा कै जाऊंगी मैं। अच्छा, जा फिर। तू नू क्यां तै उठ उठी रही सै? मैं तो बताऊँ ए बेबे तन्नै, 12 घंटे तो जाण जाण के लागेंगे, अर 12 आण के, अर फिर एक दिन का दिसोटण है। तो 3-4 दिन लागेंगे? आराम तै लाग जाए बेबे। फिर? 3-4 दिन कोनी, हफ्ता भी लाग जाएगा। तन्नै बेरा तेरा बेटा भी घर नै कोनी, वो मुकेश भी जा रहा है, 20 तारीख नै आण की कहवै था, हैं? हम आड़ै दोनों जणी एकली फिर। के दोनों का मोर लागे बेबे? दो रोटी वा आपकी न्यारी पो लेगी, दो रोटी तू न्यारी पो लिए, अर बंद घर सै, मूंद के सो जियो। हाँ, जा तो फिर, न्यू के मन्नै किसे का डर सै, रह लूंगी एकली, के रह ना सकती मैं। घाल लिया सामान? सामान तो सारा घाल लिया, जोड़े भी घाल लिए। चल तो फिर चल। और किमे पैसे दे ले भी तो। आज घाल ली मैंने कुछ, मैं सारे पीसे। ठीक सै तो बेबे हम जावां, अच्छा? हाँ, अरे जा। ठीक रहियो बेटी, ए। ठीक है ना, मैं के सींग मारूं उसके। हेलो। हाँ। अरे है कित तू? फोन कोन ठाण लाग रही, के करण लाग रही है? फोन साइलेंट पड़ा था, मैं घर का काम में लाग रही थी। घर का काम कर रखे, घर आला ने भी संभाल लिया कर। उस भाई प्रदीप का फोन आया था, न्यू कहता रीना की तबीयत खराब हो रही थी रात में बहुत ज्यादा, तो संभाल ले उसने, माँ बाबू तो सैं कोनी घरां। अच्छी बात करे श्याणा, घर की घर में रह के ना इतनी मरोड़ कर रही है। कम तै कम मेरे तै नू कह दे मैं बीमार हो रही हूँ। मैं तो रात नै नू सोचूं थी अकेली पड़ी है, मेरे धोरै आ जाएगी, फिर वो है कहण की हिम्मत ही कोनी हुई। ना तो कहने की ना हिम्मत हुई ना, तो इब जाके संभाल ले उसने, बुखार चढ़ रहा है उसके, गोली दवाई लेके दे दे और रोटी पानी खुआ दे उन्हें। ठीक सै स्याणा, तू चिंता ना कर, मैं जाण लाग रही हूँ उसके धोरे। मैं काम बीच में छोड़ दूँ, बाद में करूँगी आके। हे राम। आज एहसास होण लग रहा बेबे मन्ने, कितनी गलत थी मैं। बड्डी थी मैं, मन्ने समझणा चाहिए था। ना मन्ने अपनी जिम्मेवारी समझी, ना बड्डी होण का फर्ज समझा। बिना बात छोटी छोटी बातां पे रामायण करके खड़ी हो जाया करती। खामखा ही कलेश करया, कलेश में कुछ नहीं धरया बे। बहुत अकेलापन फील होया। रो ना रीना, मेरे भी समझ में आ गई। जितना परिवार कट्ठा रह ना, उस बरगी तो होडे कोनी। सही कहण लाग रही है। रात ने भी डर गई थी एकली मैं। फिर तू मेरे धोरे आई क्यों ना? मैं भी अकेली थी, मैं न्यू सोचे गई, आओगी, आओगी, मेरी बाट देखी। मेरे नू हो गया, कदे मैं चली जाऊं और तू ढंग से मेरे तै बात भी ना करे। हाँ बावली। जा तो कोनी आई मैं। मैं ऐसा क्यों करूंगी भला? परिवार जब अलग हो जा ना गुंजन, परिवार की अहमियत जब समझ में आवे। माँ बाबू धोरे थे, सारा परिवार हंसता खेलता रहा करता। लड़ाई झगड़ा किसके बीच में कोनी होता, पर इसका मतलब यो थोड़ी है अक न्यारे होके ने बैठ जावां। बोलण ती की भी चोर होगी थी, न्यू सोचा करती टाइम पास क्यूकर करूँ। फोन देख के भी छक लिया करती, टीवी देख के भी छक लिया करती, म्हारे घरां बात करके भी छक लिया करती। और जब सारा परिवार कट्ठा रहा करते ना, बेरा ही ना लाग्या करता। कोड़ बे सांझ होगी, कोड़ बे तड़क सवेरा हो गया, नू लिकड़ जाया करता, लड़ते, हंसते, खेलते पूरा दिन। आगे तै ना, मैं लड़ाई ना करूँ तेरी गेला। ना रीना, कुछ कसूर तो मेरा भी है, मेरे भी आगी समझ में। खाली घर खाण ना आवे, बोर हो जाऊं। ना, तू फिर भी छोटी है, our new कहा करे हैं, छोटे पे तो गलती होए जाया करे, बड्डे माफ करया करे। मैं बड्डी थी, मन्ने समझना चाहिए था, तेरे तै फालतू गलती मेरी थी। हाँ, मेरी गलती थी। अरे इब इनके आए पाछे ना, मैं कह दूंगी, इनने भी कह दूंगी, माँ बाबू ने भी कह दूंगी, दोनों जने रल मिल कर न रवांगे। यो अलग अलग जो पोणा खाणा है ना, यो बंद। हाँ। है ना, दोनों जनी मिल के पोया करांगे, और सारे काम परिवार भी कम होगा। ये तो घणा ही फर्क पड़ गया गुंजन, जब तू धोरे ना रवे तो कौन संभाले मने? इतनी भुंडी आग चढ़ रही थी ताप की, तने गोली दवाई दी तने, फिर भी तने बड़प्पन दिखाया छोटी हो के ने। अक उसका बुखार हो रहा है, परेशान हो रही है, मेरे ते दवाई दी, चाय बना के दी। तो राम राम भाई आप सब ने। आज हमने यह छोटी सी वीडियो बनाई एक छोटा सा मैसेज देने खातर उन लोगां तै जो अपना परिवार तै अलग हो रहे हैं। पक्की बात है भाई, तम भी अपना परिवार ने मिस करते होगे। जो जो न्यारे हुए हैं उनने भी याद आंदी होंगी ये चीज़ें कि भाई हम पहले एक साथ रहा करते, अच्छी तरीके से छोटी मोटी बात होया करती, झगड़े होया करते, प्यार होया करता, एक दूसरे ने लेके तकरार होया करती, उन सारी चीज़ां ने तम मिस करते होगे। जो लोग बाहर बैठे हैं, न्यारे बैठे हैं, अपना भाई तै अलग, अपना माँ बाप तै अलग, अकेले एक छोटे छोटे रूम लेके रहण लाग रहे हैं, उन लोगां तै छोटा सा मैसेज है। गलती सब तै हो जाया करे हैं, कोई छोटा नहीं होता, कोई बड़ा नहीं होता, परिवार एक संगठन हो है। आप जाके न अपना परिवार पर गलती मानो और फिर तै मिलजुल के न रहो, उस वर्गी मौज नहीं है। जिस तरह इन रीना की और गुंजन की लड़ाई हो रही थी, देखो मुसीबत के टाइम पे अपने ही साथ में खड़े होंगे और अपने ही काम आओगे, अदरवाइज कोई नहीं आओगा। बिल्कुल, और न्यू ना सोचो भाई, अक मन्ने पहल कर दी तो मैं छोटा हो जाऊंगा, या मन्ने पहल कर दी तो मैं छोटा हो जाऊंगा। छोटे बड़े की बात ना आवे परिवार में, रिश्ता में, तो आगे बढ़ो, रिश्ता ने बचाओ, मेन बात बस या है। तो वीडियो किसी लागी इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा। जय भारत। जय हरियाणा।